चलो तुमन दोनों कोई रीलो नाचो अब। ये दे। ए, बच्चे खाली हो यार, मशीन में। अब के किचन में तय हल्ला ही से। ये आलू धर तक आप। तुहर मन के झगड़ा मस्त लागथे, लेकिन झगड़ा हो। मुठिया बनाओ, टाइम हो जाही का? टाइम हो जाही, 8 बज के, मैं निकलहूँ। तो मैं कैसे करूँ यार? कैसे करूँ? कैसे करबे? बता न कैसे करबे? नहीं? टाइम हो जाही फिर तो। मत बना, त मैं बिना नाश्ता के जाहूँ आज। बिना नाश्ता करे जाहूँ। तहन खखुआथस। चल देखते। ते हाँ, नावा ने वनी ना संगाव लागे। राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के हमर नवा व्लॉग वीडियो में। ठंड एकदम बढ़ गए संगवारी हो, मैं घाम में आ गए हूँ दे कुआं साइड। अउ एती मैडम के काम चलत हे। 14 ठान जानी। क्या बोला तूने? है ना? पीछे? आना वो बने लड़ना ला। ते जावत हस मोर वीडियो बनी मस्त। समझ रहे हो? समझ रहे हो आप? ओहो, अब्बड़ चलाक हस। त? आना चाची, आना, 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 आना। तुम्हार लाल भाजी आज 1000 के होही, देखबे। 1000? हाँ। तहूँ लेवाबे पाए लगी भाजी के पैसा। भाजी के पैसा ही नहीं, तहन लेवाबे। अउ लेवाही। अभी अउ लेबे। त? अब मोर बर लूहूँ कि सब ले। काला? कपड़ा। काला। कते कपड़ा लिए? अभी अउ गिफ्ट आवे। गिफ्ट आवे। माँ कसम है ना। तनी नहीं हुआ। त हदरही भी हो। एक गाड़ा धरे बड़ा। एक गाड़ा नहीं धरे है ना। चल। कैसे नहीं धरे? चल देखते। ते हाँ, नावा ने वनी ना संगाव लागे। मोला एक गाड़ा धरे घर। जरूरी है। जरूरी है, वो मला कौन पहिरी तो दादा है। दादा है। समझ। पहिना तो ऐसे ही पहिना दे, तुम आवे का? ले जा पहिना देवे। नवजात होगा तो साड़ी पहिने की से, इसे की के। कहबे ना पाए तो पापा। चलो संगवारी हो, नीचे रहा। 8 बज गए। जानता तैयार होना रे, स्कूल जाबे का? हो गए? हो गए यार, अब बन्नी भाजी बनाऊँ, अब मुठिया बनाओ, टाइम हो जाही का? टाइम हो जाही, 8 बज गए, मैं निकलहूँ। तो मैं कैसे करूँ यार? कैसे करूँ? कैसे करबे? बता न कैसे करबे? हैं? टाइम हो जाही फिर तो। मत बना, त मैं बिना नाश्ता के जाहूँ आज। बिना नाश्ता करे जाहूँ। तहन खखुआथस। कौन खखवाथे? मैं कहाँ खखवा हूँ? हैं? मैं कहाँ खखवा हूँ? खखवाथे कथे। खखवा हूँ? त ओ दिन खा के फिर तब ची, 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 मुंह फूले नहीं था। उसने मुंह फूले रही तुम्हार? दाद रे, कुछ भी मत बोले कर। चिल्ला के ले सिला होला। त भूख में के बजे खाओ? संगवारी हो, बिना नाश्ता करे गे रहे हो, अउ 1 बजे आके मैं खाना खाऊं, त कैसे लागथे भूख में, बता तो। हाँ ना भाई, त का कहा थी, बिना नाश्ता करे जाऊं, ठीक है। त आज ते बनाएच नहीं, त काला खा के जाऊंगा। कौवा खा लेते दुकान में। नहीं खा। नहीं खाती। एकदम, एकदम से खा ली। नहीं खा। मोला अच्छा नहीं लागे। हाँ, भारी। एको कन नहीं सिरा के दुकान के खउआ है। त। हाँ भाई। मोला एको कन अच्छा नहीं लागे दुकान के खउआ। दुकानदार होना चाहिए। त। जानी? खाथे खबड़ा गतर के, हाँ, बोलो। ते खबड़ी। मैं का खाऊं, ले बता। अभी खात हस भाव। शाबाश। हाँ, खात हूँ मैं, हाँ, भात साग का सब्जी बनाबे? बन्ने भाजी अउ आलू भांटा। मिक्स? मेथी। ये का है? मेथी है? आलू भांटा, बंधी भाजी अउ मेथी। अउ ये का कहते, भुंजे वाला बनाबे यार। हाँ, भुंजे वाला बनाहूँ। हाँ, ठीक है। हाँ। ये मत बनाबे, का कहते वो वाला। बघारी वाला। बघारे वाला। एहे वाला रे। अरे यार, उबाले वाला मत बनाबे कहात हूँ, उसने वाला। हाँ, तो वही तो बघारे वाला। हाँ, हाँ, वही उसने मत बनाबे, ते हाँ, ये वाला बनाबे, भूंजे वाला। चला। हाँ ना, तो लेगा तो, हाँ ना। अरे यार, देखो तो, कमाऊँ तबे तो नहीं, ठीक है। चला ना। नाश्ता नहीं बनात हस कि कर। कमाबे तबे तो खाबे, तहूँ ल जान रहे मैं। हाँ, नोने। आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। आ ना, आ ना, आ ना। चलो, तुमन दोनों कोई रीलो नाचो अब। ये दे। तुहर मन के झगड़ा मस्त लागथे, लेकिन झगड़ा हो। बड़ा हरामी हो बेटा। ये क्या है? कैसे, कैसे चिल्लाही नोनी हा? मजा नहीं आ रहा है। हे। अगर होने वाला हस्बैंड ना, इसने चिल्ला कथे संगवारी हो। कैसे की सारे? बता, कैसे के हो? कैसे के हो? अरे, कैसे ये? वो तो ना बता दो ना, मैं कैसे कहूँ कि हम बता दो। अरे ट्राई, यार, की। उसने कैसा किया? बता ले। संगवारी हो, इसने कहे तो भाभी का बता। एक झापड़ कूद के लात दी। हाँ, एक के घर फंस गई, देखी तो पूरा गल निकालो, गल निकालो, की बे। ता। मैं लात मारूं। या। लात में मारूं करे। अब देखते हुए कब कोई नहीं आया, नहीं। अबे हरे, अबे मोर हस्बैंड, अब मैं मारूं। बहुत मारते हैं। अब क्या मैं मारता ना। ये पोल खोल रहा है। काके, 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 काके नोनी। ये मत बताता। मत बताती क्यों जी, वो बता ही नहीं। बता दे रे, बता दे बने। हैं? चलो यार, मैं जाऊँ दुकान। नहीं जाऊँ, अभी एक कनक बाद जाऊँ। मुठिया रोटी बना दे, फिर खड़ा हो गया। पुलाव बन जाइए। Oh, how romantic. अरे पगली हो। वाह, वाह, वाह। तुमन ना, तुहर कामे नहीं होय तो सुबह सुबह टाइम पास करत हो जबरन। चल जा तो दुकान। चल, जाओ। अभी फ्राई करबे? मैं नहीं, मुठिया बना देना, निक शौक है, मुठिया खाही। ठीक है, मैं मोर बर बचा दे रहे मुठिया, मैं खा लूँ धान। ठीक, चल बाय बाय कर।